रुद्रमन्यवदोद इषवे नमः नमस्ते अस्तु तन्मने बाहुव्यामदे नमः याद इषस्यवतमा शिवं पवोवदे तनुः शिवा द्रव्याया तमदयान रुद्रमणया याते रुद्रा शिवा तनुरघोरापापगादिनी तयानस्तनुभाषन्तमय गिरिसन्तामिताकसीः यामशं गिरिसन्तास्ते व्यभरसस्तमे शिवांगिरे त्रदांकुरमायकं दे पुरुषं जगत् शिवेन वददात्मा गिरिसाश्च वदामधि यथा न सर्वमपि जगदात्मकं समना असुध अध्यवातति भक्ता प्रथमो दैव्योषः अहीगुत्स सर्वा जम्बयन्तर्वा स्यात् धान्यः असोयस्ताम्र अरुणभत बपुरुस्स मङ्गलः ये देवागं रुद्रा अभिदा दिक्षोस्ता सहस्र शोमै शागं एडयेमहि असभ्या वसर्पतने लक्ष्मी भवनाथः उदयनं गोपात्र सन्ना दृशन्तदार्यः उदयनं विश्वा भूतानि दृष्टोमणयातनः नमस्तने लग्रीवाय सहस्राक्षाय वेणुषे अथायास्य तानोऽहं दीर्घकरं नमः प्रपञ्चतन्मनस्व भवय रात्रियोज्य यास्य देस्तशवपरात भगवो मम अवदत्यदमस्रकं सहस्राक्षादिदेशने निशीर्य सल्यानामका शिवो नः सुमना भव वीज्यं धनकावर्त्यनामशिल्यबाणवाकं पद अने सन्तस्य शवा आमुरस्य निषङ्क्यदेः याते येतर्मेष्टमस्ते बभूवते तनुः तयास्मान् निस्मदस्ममेक्मया परिभुज नमस्ते अस्वाय धायानातताय दृष्णवे बाभ्यावतदे नमः बाहुभ्यान्तवदन्मने परिचेदन्मनः येते रस्मारुणाक्तविस्वतः अथाय इषतिस्तव